कि सारी दुनिया से हाथ मेरे सर से हटे, कि सारी दुनिया से हाथ मेरे सर से हटे, मैं अपना दुआ चल हटाना ना गिर जाऊंगा अबीर पर्वत से, अपने नजर से गिराना। तो हमरा जीवन में कुछ माना, अगर बात आप लोग मानी तो हमरा जीवन में बा। एगो भक्त आइल बा माई के दरबार में, माई से कहता ये माई तू माटी के बनल बाड़ू हो, कितना सुंदर लागत रू। आज सभी है जा माटी के बा, मगर अपने आप में इतना ज्यादा घमंड बा कि भले है जा लोग सट के बैठल बा, मगर एबे घरे जाई त रडा हो चालू हो जाए। करे भातार कटित नाही हई बकरी है जे रहल रे सब तबियत चरा घर ले। तो कबो बा हमनी के जीवन में अगर हमनी के धरती पे आइल बनी जा तो सबके प्यार मोहब्बत बना के रखे के बा। मगर भक्त आइल बा माई के दरबार में, माई से कहता कि माटी की मूर्ति से तकली हरे मुस्काई के आ जाए चांदनी जी, आ जाए आई आई आइए ना, आ जाए आज आओ आओ जा आजा कि माटी की मूर्ति से तकली हम सुखाई के 1 2 3 4 कि माटी की मूर्ति से तकली मुस्काई के, माटी की मूर्ति से तकली मुस्काई के, कि माटी की मूर्ति से तकली मुस्काई के। प्रेम से बोलिए सच दरबार की, दुर्गी महारानी की। तगज भी रूप सुहावन लागे, दुर्गा रूप सुहावन लागे दुर्गा माई के, रूप सुहावन लागे दुर्गा माई के। सुनील भैया जी की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा, इनाम बा, आशीर्वाद बा। अब माई से विनती बा कि माई अगर हमारा आवाज रोरा पास जात हुई तो सुनील भैया की परिवार में इतना रुपया बरसे, लाखन करोड़ों एटीएम होके, मगर पासवर्ड हमनी के लगे रहे, हमनियों के खर्चा पानी रुपया सब निकल चलत रहे। मगर आइल बा भक्त माई के दरबार में, माई से कहता आग खातिर आग बाड़ी पानी खातिर पानी, आग खातिर आग बाड़ी पानी खातिर पानी, जे जैसे चाहे वैसे मिले माता रानी, मिले माता
अजय जैसे चाहे वैसे मिले माता रानी। हो मिले माता रानी, हो मिले माता रानी, हो मिले माता रानी। कि सुनिलवा सब कुछ पौलस, अरे देवी भजनिया गाई के। जय जय। कि सुनिलवा सब कुछ पौलस, अरे देवी भजनिया गाई के। तगज भी रूप सुहावन लागे दुर्गा माई के। अजब रूप सुहावन लागे दुर्गा माई के। तगज भी रूप सुहावन लागे दुर्गा माई के। अजब रूप सुहावन लागे दुर्गा माई के। अजब रूप सुहावन लागे दुर्गा माई के। प्रेम से बोली दुर्गी महारानी की जय। चलिए हम हर मंच पे जाए लेते दो गोनो गा दिला। आजकल हमार गाना भी वायरल होता, ऐसे गाना गाई ले।